सरस्वती। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रिमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जय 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 हनुमाने गोसाईं, कृपा करहु गुरुदेव की। बोलो सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा बीच तुलसीदास की जय। सदगुरुदेव भगवान की जय। शीतला माता की जय। वेद माता गायत्री की जय। गंगा मैया की जय। गौ माता की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। सत्य सनातन धर्म की जय। बोलो गौरी शंकर भगवान की। आपके पावन धरा धाम खिसोरा के पावन माटी में बहुत बढ़िया महाशिवरात्रि के पावन पर्व में तीन दिवसीय श्रीमद् रामचरित मानस कथा के आयोजन हे, जहाँ भगवान श्री सीतापति रामचंद्र जी के पावन कथा सागर मा डुबकी लगइया आदरणीय संत समाज में उपस्थित करुणा, ममता, वात्सल्य से परिपूर्ण समस्त माता बहन, दशरथ तुल्य पिता, वशिष्ठ सरीखे बड़े बुजुर्ग सियान, नौजवान साथी, नान्हे नान्हे बाल गोपाल, मानस के मंच ला गति प्रदान करइया परम आदरणीय उद्घोषक महोदय, पावन धरा धाम खिसोरा के पावन माटी ला मानस मंच में परिवर्तित करइया भागीरथी कस आयोजक परिवार के जम्मो सदस्यजन, भंडार गृह म सब बर भोजन के पकइया समस्त भंडारी, समस्त सेवादार, हमर बानी ला आप तक पहुंचाने वाला ध्वनि विस्तार यंत्र वाले भाई साहब, ए गांव के सरपंच, पंच, पटेल, सियान, बाहर गांव से अवइया अतिथि पहुना जन, और जहां तक मोर बानी जात, जेन भी जीव के कान में भगवान श्री सीतापति रामचंद्र जी के नाम गुंजायमान हो, समस्त जीव के अंतःकरण में विराजमान परमात्मा ला श्री नूतन मानस परिवार, ग्राम टोकरो, विकास खंड अभनपुर, जिला रायपुर, छत्तीसगढ़ के ओर से कोटि से साधुवाद, नमन, प्रणाम स्वीकार करो आप सब। बताए गए हे शास्त्र में कि मानव के जीवन में जब तीन चीज आ जाए, छोड़ना नहीं चाहिए कथे। सबले पहली चीज बताए गए हे अन्न के कण, दूसरा चीज बताए गए संत के संग, और तीसरा चीज बताए गए सत्संग के क्षण। ये जो समय आज मिल गे बाबा, दोबारा आने वाला नहीं है। श्वास के आना जाना लगे हे, कोन जनी कब ये श्वास के आना जाना रुक जाए। कल ला कोई नहीं जाने साहब, ये कारण से कल के ऊपर हमें कहीं चीज नहीं छोड़ना चाहिए। आज जो मिल जाए सत्संग, सत्संग गंगा में स्नान करके तरन तार हो जाना चाहिए। चार विधा में ईश्वर मिलथे कथे। सबसे पहली विधा बताए गे दर्शन, दूसरा विधा बताए गिन परसन, तीसरा विधा बताए गे स्नान और चौथा विधा बताए गे श्रवण। चार विधा में ईश्वर मिलथे। दर्शन, जथे नहीं आदमी दर्शन करे बर कुलेश्वर महादेव, और जब दर्शन करे बर गे, तब भगवान के दर्शन करे बर जाथे, त आदमी हा परसन, परसन दूसरा चीज हे, परसन मने छूना, अंगीकार करना। हे कुलेश्वर महादेव, मैं आपके हरों, आप मोर हरो भगवान। भाव रथे नहीं, रामायण सुने बर आए हन, हे राम जी, मैं आपके हरों भगवान, अउ आप मोर हरो। ए भाव से भगवान ला शीश नमन करना। एला किहिन परसद। तीसरा विधा बताय हे स्नान। जोरदार भगवान शरीर दे दे हे। अब ये शरीर दिस हे त भगवान कथे, जा रे मनसे, ये जोरदार तो शरीर दे हों, तन में यदि गंदा हो जही, त नहाए के व्यवस्था कर दे हों, ये तन के मइल ला धो के निकाल लेबे, तरिया, डबरी, नदिया, नरवा म नहा लेबे। तो मनसे ह कथे, भगवान, ये तन के मइल ह निकल जही, लेकिन बता ना भगवान, यदि मन में मइल ह बइठ गे, त मैं कहाँ नहाए बर जाहूँ? तब भगवान कथे, रे मानव, तोर अंदर में यदि मैल बइठ जही, मन के अंदर में, सत्संग गंगा में आके स्नान कर लेबे, ते तरत तार हो जबे। ये सत्संग गंगा हे साहब, हम तीसरा विधा में हन। ओकर बाद बताय हे श्रवण, सुनना, हे नहीं? अब भगवान के कथा ला सुने बर सब जुरियाए हन, हे त नहीं हे? अउ लेकिन जोरदार सुनना हे, अइसे नहीं। आदमी एक कान ले सुनथे, एक कान ले निकाल देथे। नहीं ते का झन मन सुन सुना के अपन जीवन ला पूरा सुन्न कर देथे। वइसने नहीं करना हे रे बाबा, सुन ले, अउ सुन के जादा नहीं ते चिटिक मात्र के अपन जीवन में उतार ले, तोर जीवन तरनतार हो जाही। तब बताइस कि सत्संग के क्षण छोड़ मत। दूसरा बताय हे नहीं, संत के संग, जीवन में संत आ जाए, छोड़ मत। बिनु हरि कृपा मिलई न संता। ईश्वर के कृपा हो जाए तब संत आथे, अउ बिना संत के भगवंत नहीं मिले साहब। सुग्रीव ला रामचरित मानस के सबले बड़े जीव बताए गे, ओकर जीवन में पहिली संत आइस। विभीषण जी महाराज जेकर जीवन में संत आइस, अउ जितना भक्त हे, माता सबरी जेकर जीवन में मतंग जइसे संत आइस, केवट जेकर जीवन में पहिली संत आइस, हे नहीं? सुतीक्षण जेकर जीवन में संत आय, ध्रुव प्रहलाद जे भगवान ला पाए, जीवन में संत आए, तेकर बाद में भगवंत आए। आपके भी जीवन में संत मिल जाए कहीं, छोड़ना मत साहब। तेकर बाद में कहे गिस अन्न के कन, विशेष ध्यान देना। भंडारा में आदमी जब भोजन करे बर बइठथे, मैं बहुत सुने हों, जवान जवान टूरा मन ला कहा, अउ जवान बहिनी मन घलो कथे, भले ओमन कॉलेज करथे, लेकिन नॉलेज रहे तब, जब भंडारा म बइठे रही, भात लाथे, वो खा डरथे, अउ दे बर आथे, अउ खा डरथे, तेकर बाद अउ दे बर आथे, त नइ लेवय। कहाँ लेथे तीसरइया में? नइ ले नहीं। त वो जवान जवान कॉलेज करइया मन, जेमन ला नॉलेज नइ हे, ते मन का कथे पता हे? ए जबरन के मने समय खराब करे बर लानत हे यार, सीधा सीधा मने लातिस नहीं गा। बस होत गे, अउ काय, ये फॉर्मेलिटी निभाए बर रेंगावत हे। मैं बहुत ला सुने हों, लेकिन वो फॉर्मेलिटी नहीं निभाए साहब, याद रखना। वो भोजन देने वाले तीन बार ले आथे, काबर आथे पता हे? अतेक अकन देत हों रे बाबू, खा डरबे ना, मैं अउ आहूं दे बर, अउ दूहूं तोला। अउ खा डरबे, मैं अउ आहूं। लेकिन कोन जनी आदमी भंडारा म जाए के बाद का सोचथे साहब, मोर बर भात ह नी पुरही का? पहलइया च लाथे तेमे एक पतरी झोंका डारथे वहां। हक्कन के आधा ल खाथे, आधा ल छोड़ देथे। हे नहीं? ओकर आदत हे, बहुत झने के आदत घर में हे, एक थारी भात निकालथे, आधा ल खाथे, आधा ल छोड़ देथे। अउ याद रखना, मैं रामायण में हाथ रख के कहा, संत के जुबानी है साहब, जिस घर में अन्नपूर्णा माता का सम्मान ना हो, वो घर के कोठी डोली कभू अन्नदान से भरे नहीं। याद रखबे साहब ते। अन्न के कन के सम्मान करे बर सीख। हम तो गांव में रथन साहब, किसान के लइका अन, अन्न कइसे पैदा होथे हमला पता हे, हे नहीं? ए कारण से कहे, उतना ही लो थाली में कि व्यर्थ ना जाए नाली में। कहने वाला कथे कि दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम, लेकिन मैं कथों दाने दाने पे खाने वाला का नाम लिखना शायद ऊपर वाले भूल गया, इसीलिए मेरे भारत देश का अनाज गोदामों में पड़े पड़े सड़ गया। एक ओर लोग भुखमरी से बेमौत मारा गया। सम्मान कर साहब, अन्न के कण। तीन विधा में भगवान के कथा सुने बर जात हते। पहली बताए हे तीन कृपा, कर्म के कृपा, पुरखा के कृपा, ईश्वर के कृपा। आप सुने बर जात, मैं सुनाए बर जात, जोरदार कथा हे रामचरित मानस के तृतीय सोपान, अरण्य कांड। अरण्य मने जंगल, कांड मने घटना। भगवान राम ला 14 साल के बनवास होगे, अउ 14 साल के बनवास होथे, जंगल में निकल जाथे वो। ए तन घलो एक ठो जंगल हे साहब, पांच तत्व के बने ए तन जंगल हे। तन रूपी जंगल में भगवान राम आ जाए, अउ याद रख, भगवान जंगल में जाथे, जंगल ला मंगलमय कर देथे। जंगल के जतेक निशाचर रहिस तेला मार के जंगल ला आनंदमय कर दिस। तन रूपी जंगल में काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, छल, प्रपंच, न जाने कितना निशाचर हे। अउ राम जंगल में जाथे ना, एक अकेला नहीं जाए। राम के पाछू में सीता जाथे, सीता के पाछू में लक्ष्मण जाथे, तीनों आ जाए साहब। जेकर हृदय में तीनों आगे ना, वही सरल हे। हाँ, सरल। कथे नहीं, आदमी बहुत सरल हे गा, लेकिन सरल होना बहुत कठिन हे। हम भले कहि देथन बहुत सरल हे आदमी हे गा, सरल कोन ल कहे? स से सीता, र से राम, ल से लक्ष्मण। जेकर हृदय में सीता, राम, लक्ष्मण निवास करथे, वही जीव संसार में सरल हे साहब। ये बात याद रखना। सरल बने बर सीखो, और सरल बनना है तो हृदय में राम, सीता, लक्ष्मण बिठा के रखो। वो तीनों निकल गए साहब, गोदावरी नदी के करारे करार रेंगत हे, रेंगत हे, रेंगत हे सीताराम भगवान। आगू आगू राम जात हे, राम के पाछू में सीता रेंगत हे दाई, अउ सीता के पाछू में लक्ष्मण रेंगत हे। गोदावरी नदी के किनारे उतर के जंगल में जाके पर्ण कुटी बना के रहि गे भगवान ह। बढ़िया जोरदार कुटिया बना के आवे, अउ उही कुटिया में भगवान वास करे हे ना। ते दिन लक्ष्मण ह समय देख के भगवान ला प्रश्न करथे, ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहू समुझाई, जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाई। भागवत में एक गीता हे, रामायण में 14 गीता हे। गीता के अर्थ होथे उपदेश, गीता के अर्थ होथे ज्ञान। जहां भगवान श्री कृष्ण चंद्र मुरारी अर्जुन ला ज्ञान दे हे, उपदेश करे हे, वो भागवत में गीता हे। रामचरित मानस में जहां भगवान राम उपदेश कर दिस, वो जगह गीता हे। कबंध ला ज्ञान सुनाथे, कबंध गीता हे। सबरी ला नवधा भक्ति बता दिस, सबरी गीता हे। लक्ष्मण के प्रश्न के उत्तर देत बताथे, वो लक्ष्मण गीता हे। विभीषण ला ज्ञान दिस, विभीषण गीता हे। सुग्रीव ला ज्ञान दिस, सुग्रीव गीता हे। श्री राम गीता हे। ऐसे गीता से भरे 14 गीता, जेमे एक गीता के नाम हे लक्ष्मण गीता। और लक्ष्मण जी के छह प्रश्न हे और भगवान छह प्रश्न के उत्तर देथे। भजन चलत रिहिस हे, त कोन कोन ताली नी बजाए रिहिस? भजन सिरा गे, एक बार जोरदार ताली बजा दे। अरे बाप रे, अतेक झन नी बजाए रिहिस। ते ताली नी बजाए रहे दाई? बजाए रहे नी? मैं ताली नी बजाए हे, ते मन बजाव केहेंव। अब मैं ईमानदारी के साथ सोचत रहेंव कि अउ नहीं त अइसे खाल्हे म बजात रिहिस होही कि, अरे बाप रे, अतेक झन नी बजाए रिहिस का। ताली बजाना चाहिए साहब, भगवान के भजन हे, हे नी? ताली बजाबे, दोनों झन मिल जथे। अउ ताली बजा, दोनों मिलथे। एक दिन झगड़ा होय कथे, ये जेवनी हाथ अउ डेरी हाथ, भारी पटकी पटका होय कथे। हाँ, ये डेरी हाथ रहे ते जेवनी हाथ ला पटकेच ला धरे कथे। ते अगवा जथस, मैं पाछू डहन रथों, ते अगवाथस। ते ए कथे, तहूं त अगवाथस रे बाबा, मैं पाछू डहन रथों। ते ए डेरी हाथ किहिस कथे, एके ठन शरीर में रहि के आगूच पाछू होत रथन, मिलबो कदे दिन तेल बता। तब ए माई हाथ किहिस कथे, संसार में एक ठन जगह हे ना भाई, भगवान के कथा पंडाल में जाके मिलबो किहिस। ताली बजाबे, मिल जथे साहब। मिलाने वाला सब अच्छा कथे, मिलाए बर सीखो, जोड़े बर सीखो, और भगवान के कथा जोड़े के ही काम करथे। लक्ष्मण जी महाराज पंचवटी में जे गोदावरी नदी, तेकर करारे में गिस, जंगल में कुटिया बना के हवे, त लक्ष्मण जी महाराज प्रश्न पूछथे, एक बार प्रभु सुख आसीना, लक्ष्मण बचन कहे छल हीना। सबले पहली बात ये हे, प्रश्न कब करना चाहिए? ये देख, प्रश्न कब करना चाहिए और प्रश्न कैसे करना चाहिए? हव, सबला पूछे के, जाने के मेहनत हे, है नहीं? त प्रश्न कब करना चाहिए? एक बार प्रभु सुख आसीना। भगवान ह एक बार सुखपूर्वक बइठे रहिस। अच्छा, दूसरा अर्थ ले, का भगवान एके घांव सुखपूर्वक बइठे रहिस होही का? अउ रामायण में एक बार शब्द ह कई बार ले आहे। एक बार भरी मकर नहाए, एक बार त्रेता जुग माहे, एक बार भूपति मन माही, एक बार जननी अनवाए, एक बार पलना पोढ़ाए, एक बार चुनी कुसुम सुहाए, एक बार प्रभु सुख आसीना, एक बार नारद मुनि आए, एक ही बान प्राण हर लीन्हा। एक बार शब्द कई बार ले आए। ये एक बार शब्द का हरे? एक बार शब्द हे ते हमर बोलचाल के भाषा हे। जइसे रामचरित मानस में हमर छत्तीसगढ़ी भाखा ल जगह मिले, सूपनखा रावण के बहिनी। बहिनी शब्द छत्तीसगढ़ी हे नहीं। अब मोला जे कथा प्रसंग मिले तेकर नीचे म ही चौपाई में मैं, मोर, तैं, तोर, जेकर नाम माया हे, त मैं, मोर, तैं, तोर कबे ते छत्तीसगढ़ी हरे नहीं। त हमर छत्तीसगढ़ी भाखा के साथ साथ तुलसी बाबा हमर बोलचाल के भाषा ला घलो रामायण में जगह दे हे। अउ कथे कि मने घाट घाट में पानी बदले अउ कोस कोस में बानी, हे त नहीं हे? इही छत्तीसगढ़ में कांकेर बस्तर रथे, हे नी? कोदे करा खिसोरा गांव हे गा, कहि को डहान पूछबे नहीं, ई ठई में ददा, अइसे कही तान समझ जा जंगलिया हे रे बाबा। हाँ, बिलासपुर डहान चल दे, आहा, जाहा, खाहा, लाहा, अइसे कही तान समझ जा वो बिलासपुरिया हे। इहिंचे, उहिंचे, पिहिंचे, किहिंचे, अइसे कही त समझ जा वो राजिम राज वाले। अउ सबो छत्तीसगढ़ में हे, हे त नहीं हे? बोलचाल के भाषा में आदमी जब भी इस्तेमाल करथे, एक बार शब्द के इस्तेमाल करथे। बहुत झन रामायण सुने ला हे, एकाध ठन मंडली के सुरता आ जाही त पक्का कही, एक साल हमर गांव रामायण होवत रिहिस हे, त तुंहर गांव एके साल रामायण होहे? ले ना, एकाध ठन ला सुरता करथे दीदी मन ह, एक साल हमन तीजा जात रेहेन या, त एके साल तीजा जाबे या, हर साल तोर भाई आवत हे अउ जावत हस या। अच्छा अच्छा पढ़े लिखे मन कथे, मैं एक दिन स्कूल जावत रेहेंव, त का एके दिन स्कूल जाबे? स्कूल तो रोज जाए लागथे। एक बार प्रभु सुख आसीना, भगवान एक बार नहीं, कई बार सुखपूर्वक बइठे रिहिस, लेकिन एक बार भगवान सुखपूर्वक बइठे रिहिस साहब। ततकी बेर लक्ष्मण जाके प्रश्न करिस। ये चौपाई ये सिखाथे कि किसी से कभी भी प्रश्न करना है तो ओकर मूड ला देख ले, ओकर दिमाग ला देख ले, वो बने हे कि नहीं हे। मैं एला कहीं कहूं त ये बने सुनही कि नी सुनही। त आदमी जब एकदम सुखपूर्वक, एकदम शांत रहे, तब ओकर पास जाके प्रश्न करना चाहिए। अब मान ले एकदम टेंशन में हे, हे नी, तोर घर वाला हे, तोर जोड़ी हे, बाहिर ले काम करके आ हे, अब वो बेचारा एकदम टेंशन में हे, आज हफ्ता पेमेंट मिलना रहिस, लेकिन ठेकेदार पेमेंट वेमेंट नी दे हे, अउ ते आते साथ ओला पूछत हस, अउ कइसे देरी कर डरे, कहाँ गे रहे, आन दिन अतेक बेर आ जात हस, अइसे करे हस, तो ओकर दिमाग टेंशन नी हो देही? अतेक मने मेहनत करे, धूप में आज पेमेंट घलो नी मिले, पहिली टमर तो ले, बने हे। हाँ। आदमी के पहिली दिलो दिमाग टमर लेना चाहिए साहब, तेकर बाद प्रश्न करना चाहिए। और प्रश्न करो तो कैसे करो? लक्ष्मण बचन कहे छलहीना, छल कपट त्याग के प्रश्न करना चाहिए। अंदर में छल कपट रख के प्रश्न मत करना, नहीं भगवान राम कथे कि मोहे छल छिद्र कपट नहीं भावा। लक्ष्मण छल कपट ला त्याग के प्रश्न करिस, कथे भगवान, हाथ जोड़ के तोल प्रणाम करत हों मैं। सुर नर मुनि सराचर साई, मैं पूछो निज प्रभु की नाई। चराचर जगत के मालिक जान के तोला प्रणाम करत हों। अउ एक ठन बात अंदर में आहे मोर हृदय में, तेला पूछत हों किस। प्रणाम करिस भगवान ला वो। एक प्रणाम कई परिणाम बदल देथे। एक कारण से पांव परे बर सीखव। पांव परे ल कोनो सरग में नी जाय, लेकिन पांव परना हमर संस्कार हे। हरे त नो हे? पहिली सियान दाई मन हा लइका ला पांव परे बर सिखोय। लइका पांव नी परतिस ते ओकर चेथी डहन ल अइसे हाथ में धर के, "पांव पर रे, चल, चल पर, पांव पर, तोर ददा के पांव पर, दाई के पांव पर, सगा के पांव पर ना रे, चल पांव पर," अइसे कहे। आजकल के दाई ददा मन वइसने थोड़ी ना सिखोथे। आजकल के दाई ददा मन का सिखोथे, "बेटा, तोर पापा काम में जात रे, टाटा कर दे रे, टाटा, पापा टाटा," अइसे कहत ले। नान कन हे त लइका टाटा, अउ बड़े बाढ़थे तेकर बाद वो लइका अपन पापा ल कथे, "पापा, मेरे को जायदाद में चाहिए बांटा," अइसे कहत ले। बड़े बाढ़थे, बांटा मांगथे, तब ओकर ददा कथे, "बांटा वांटा नहीं मिलेगा बेटा।" तब बेटा कथे, "पापा, अब तेरे को पड़ेगा चांटा," अइसे कहत। कलयुग में इही होत, बेटा बाप ला ठठाथे जायदाद के लिए, त जइसने सिखाहा तइसने होही। अच्छा संस्कार दे बर सीखो, हे नी? अच्छा संस्कार दे बर सीखते हो। लइका कहीं चीज बर जिद करथे, नी देबे दाई, तोर लइका 2 घंटा रोही, 4 घंटा रोही, लेकिन याद रखबे, तोर लइका ल संस्कार नी देबे, तोर लइका जिंदगी भर रोही। एक कारण से लइका ल संस्कार दे बर सीख साहब। रामचरित मानस संस्कार के कथा हे। प्रणाम करना हमर संस्कार हे। रामायण में एक से बढ़ के एक उदाहरण भरे। राजा दशरथ गुरु के प्रणाम करिस, चार झन बेटा आगे। जे दिन पांव परे बर भुला गे ना, राम ला बनवास होगे, अउ राजतिलक कराहूं का करिस। ऋषि मार्कंडेय, जेकर जन्म होइस मात्र 5 साल के लिए, ओकर बाबूजी कथे, "बेटा, सबके पांव परबे, न जाने किस देश में, न जाने किस भेष में भगवान मिल जाए।" प्रणाम करत करत भगवान शंकर के पांव पर दिस, चिरंजीव होइसे कि ईश्वर दीर्घायु होबे किस, ओकर उमर बढ़ गे। तब पांव परे ल सीख, लक्ष्मण जी महाराज पांव परिस, पूछे लग गे, "भगवान, मोला बताते काला?" "मोहि समझाई कहू सोई देवा, सब तजि करौं चरण रज सेवा।" समझा कबे, सब प्रकार ले तोर चरण के सेवा करों, मोला बता, कहु ज्ञान, वो सबले पहिली प्रश्न हे। मोला ज्ञान बता, कहु ज्ञान विराग अरु माया। ज्ञान काला कथे, वैराग्य काला कथे, माया काला कथे, कहु सो भक्ति करहु जेहि दाया। चौथा प्रश्न हे, वो भक्ति कोन से भक्ति हे जेकर ले ते दया करथस, तेला मोला बता। तेकर बाद में पांचवा प्रश्न करथे, ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहु समुझाय। पांचवा प्रश्न हे, ईश्वर कोन हे अउ जीव कोन हे, ये दूनों के अंतर ला बता किस। अइसे छह चीज के बारे में पूछथे लक्ष्मण जी महाराज, अउ पूछत कथे कि जाते होई चरण रति शोक मोह भरम जाई। ते बता देबे त मोर अंदर के शोक, मोह अउ भरम तीनों मिट जही किस। देख, शोक, दुख मिट जही मोर अंदर के, मोह घलो मिट जही अउ भरम घलो मिट जही किस। भरम कोन ला होथे? मति। मति हे ते भरमा देथे। मति मस्तिष्क हे, दिमाग हे, ते भरम में पड़ जाथे। दुख ये हृदय ला होथे। मोह मन हे, मोहित हो जाथे। ये तीनों चीज अलग हे, हृदय, दिमाग हे, हे नहीं? मन हे, तीनों के लिए किहिस, शोक, मोह, भ्रम तीनों मिट जाए, मोला बता। त ये बता, लक्ष्मण ह ईश्वर के आगू में हे अउ ईश्वरे ला पूछत हे कि ईश्वर कोन हे। त लक्ष्मण के अइसे पूछे के कारण का हे? लक्ष्मण के अंदर में अइसे का शोक होही, लक्ष्मण के अंदर में अइसे का मोह होही अउ लक्ष्मण के अंदर में अइसे का भ्रम होही कि लक्ष्मण ह भगवान ला ईश्वर जीव के बारे में पूछथे। तुलसी बाबा बताथे, साहब, लक्ष्मण नहीं पूछत हे, बल्कि लक्ष्मण ला आधार बना के, अउ लक्ष्मण के पूछे के कारण का हे, तहू ल देख, जब तीनों के तीनों रेंगथे, राम, लक्ष्मण, सीता, मोर डहर देख दाई, त समझ आही, एला देख, एला, ए राम हे, एकर पाछू में हे ते सीता हे, एकर पाछू में ते लक्ष्मण हे। अभी लक्ष्मण अउ राम के आगू बीच में कोन हे? सीता। बहुत ध्यान से समझना, राम कोन हे? ईश्वर। लक्ष्मण कोन हे? जीव। अउ सीता कोन हे? माया। माया के ओदहा होगे। ए झिपारी ए, समझ जा, ए कपाट ए, ए पर्दा ए, माया। अउ माया के पर्दा के कारण ए जीव रूपी लक्ष्मण हे, तेला राम रूपी ईश्वर दिखाई नइ दे। ए दे टेंट लगे हे, पर्दा लगे हे, अब ओकर ओ पार कोन हे ते तोला दिख जाही का? अब ओ पार कोन हे तेला ते जाने के प्रयास करबे त ए पर्दा ल हटाए लगही नहीं। त लक्ष्मण जीवाचार्य हे, जीव मन के आचार्य हे, अउ जीव मन के बोर से जीव ल ही भ्रम होथे, जीव ल ही मोह होथे, जीव ल ही दुख होथे। तो ये जीव के डहन ले प्रतिनिधित्व करत लक्ष्मण जी महाराज प्रश्न करथे। हम सब संसार के जीव के कल्याण के लिए वो प्रश्न करे हे कि जीव के कल्याण हो जाए, जीव मोह में मत रहे, भ्रम में मत रहे, जीव दुख में मत पड़े, ये कारण से वो प्रश्न करथे। अउ भगवान ओकर छह प्रश्न के उत्तर देथे, कथे कि थोरे में सब कहूँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। ले लक्ष्मण, तोर अंदर के छह प्रश्न हे, मैं सब ला तोला बतात हों, ते बहुत ध्यान से सुन किहिस। अउ छह प्रश्न के उत्तर भगवान राम हे ते देवत हे। भजन गाहन, हमी मन जय बोलाहन, अउ हमी मन जय अइसे कि केहे हन। अइसे लागिस कि खिसोरा में मात्र डोकरो के मानस मंडली वाले भर बइठे हे का? लगना चाहिए नहीं, गांव भर सकला गे कि। हव, जे बोलाथे जय, वो सब भगवान के कथा में हे, अउ जे नी बोलाए जय, वो सब के सब गय। ओकर धियाने नइ, अरे बाबा, जेकर धियान रथे ते पक्का जय बोलाथे। बड़ धुरिहा लामे हे बात, मात्र ओकर मुड़ी भर दिखत। अउ भजन चलत हे त जोरदार अइसे हालथे पूरा, मैं देखत रहेंव पूरा श्रोता अइसे, वो झूमत रथे। त जय बोलाथे तब पता चलथे, अउ जय नी बोलाए तब समझ जथे, ए मन भजन ला सुनाथे, अउ सुनत सुनत सब झन सुताथे। अउ सुतत रही ते कहाँ जय बोलाही रे बाबा, जागत रही ते जय बोलाही, हे नी? लेन महाराज कथा कहाथे, एक जंगल में एक लकड़हारा रहता था, रोज जंगल से लकड़ी काट के लाता था और अपना जीविकोपार्जन करता था। एक दिन लकड़हारा जंगल में लकड़ी लेने के लिए गया और रास्ते में ऋषि मुनि का आश्रम दिखाई पड़ा। ऋषि मुनियों के पास में यज्ञ हवन के लिए लकड़ी नहीं था। लकड़हारे ने दिन भर की मेहनत से जो लकड़ी इकट्ठा किया था, ऋषि मुनियों के यज्ञ हवन के लिए दान में दे दिया। दान देने से लकड़हारे के जीवन में ईश्वर की कृपा बरसी। लकड़हारे का जीवन धन धान्य से परिपूर्ण हो गया। यह लकड़हारे की कथा हमें यह सिखलाता है कि इस संसार में सदैव जरूरतमंद की मदद करना चाहिए। लकड़हारे की कथा बताता है, हम दो हाथ से दान करते हैं, ऊपर वाले हमें 10 गुना करके 10 हाथ से लौटा देता है। यहीं पर लकड़हारे की कथा समाप्त होती है। बोलो सत्यनारायण भगवान की। ए दे कतेक जोरदार लागिस, महाराज जान डरथे, कथा ल सुनाथे रे बाबा, हे नी? लक्ष्मण जी महाराज के प्रश्न हे, भगवान राम कथे ले सुन, थोरे मा सब कहूँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। ते बहुत ध्यान से सुनबे लक्ष्मण किहिस, अउ लक्ष्मण नहीं, हमन ला कहा ध्यान से सुनना। किहिस वा, मैं अरु मोर तोर तै माया, जेहि बस कीन्ह जीव निकाया। लक्ष्मण, मैं अउ मोर तै अउ तोर के नाम माया हे, जेमे जीव ह बसे रथे। अब बहुत ध्यान से सुनना, वो पहली प्रश्न का करे रिहिस हे? कहु ज्ञान, ज्ञान पूछे रिहिस नहीं। तेकर बाद में किहिस हे मने विराग, तेकर बाद में किहिस हे मने माया। त भगवान पहली प्रश्न के उत्तर नहीं देथे, तीसरा वाले प्रश्न के उत्तर देथे। विचित्र हे नहीं? तोर का नाव हे, कोन गांव रथस अउ का पढ़े हस, अइसे तीन ठन प्रश्न हे। त ते पहिली काला बताबे? नाम ला बताबे, तेकर बाद तोर गांव ला बताबे, तेकर बाद का पढ़े तेला बताबे। त भगवान राम ला पहिली ज्ञान पूछे त ज्ञान बताना रिहिस नहीं, तेकर बाद में वैराग्य बताना रहिस, तेकर बाद माया ल बताना रहिस, लेकिन भगवान पहिली काला बतात हे? माया ला। अच्छा, कथा प्रसंग मिले ते में मुख्य का हे? ईश्वर जीव भेद प्रभु, वो अंतिम में हे, वो मेन आइटम हे। जइसे गांव में सांप वाला आथे नहीं, सांप वाला आहे तुंहर गांव मा, दाई दीदी बहिनी दे देखे आहू ना। सांप वाले आही, डम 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 डमरू बजाही अउ कही कि आज हम आपके गांव में सांप और नेवला का जोरदार जबरदस्त लड़ाई दिखाएंगे। त गांव भर सकलाथे, तान सांप वाला ह सांप अउ नेवला के झगड़ा ल दिखा देथे का? ओला नी देखाय रे बाबा, वो पहिली अब्बड़ कन अउ कहीं कुछ देखाही, वो मेन आइटम हे। तब भगवान कथे, ज्ञान बाद में बताहूं, पहिली माया बतात हों। काबर? जीव, ये संसार में रहने वाला जीव, जेहि बस किन्ह जीव निकाया, ये जीव ह माया में रथे, त सबले पहिली माया समझ जाय, तेकर बाद में ज्ञान बताहूं। माया में लपटाय रही त ज्ञान काला कथे तेल नी जाने बह। तब भगवान माया बताइस, कथे, लक्ष्मण, मैं, मोर, तैं, तोर के नाम माया ए। माया दू प्रकार के हे, यहू बात याद रखबे किहिस। गो गोचर जहाँ लगि मन जाई, सो सब माया जानहु भाई। कान जहाँ तक सुनाथे, आँखी देखाथे, मन दौड़ाथे, सब ये इंद्री जहाँ तक जाथे, पूरा संसार माया ए। माया ठगनी है बाबा, माया झूठ है। दू प्रकार के माया, तेहि कर भेद सुनहु तुम सोऊ, विद्या अपर अविद्या दोऊ। एक ला विद्या माया, एक ला अविद्या माया। विद्या माया में चल के ब्रह्मा हे, ये संसार के विकास करथे, संसार के निर्माण करथे। अविद्या माया, अविद्या माया में आदमी चलथे, दुख पाथे। एक दुष्ट अतिशय दुख रूपा, जा बस जीव भरा भव कूपा। उही म जाके जीव झपाथे अउ दुख ला पाथे। एक रचई जग गुन बस जाके, प्रभु प्रेरित नहीं निज बल ताके। भगवान के प्रेरणा से एक ज्ञान के माया हे, जेकर ले संसार के निर्माण होथे, वो तकलीफ देने वाला नहीं हे। दू प्रकार के माया हे नहीं, जइसे दाई मन ह आगी बारथे, साग रांधथे, दू प्रकार के कांदा भाजी होथे, जानत हो नहीं? एक ठन कांदा भाजी में कांदा होथे, अउ एक ठन कांदा भाजी में कांदा नी होय। जेमे कांदा होथे, तिही मांदा होथे, अउ जे मांदा होथे, तिही कांदा होथे। मांदा नी रहय, तेम कांदा नी रहय। अउ रे बाबा, हे नहीं? बढ़िया नान नान पाना वाले लुस लुस ले हरियर, ए दाई उही ल बजार ले लेके लानथे, अउ मिर्चा लहसुन के फोरन देके रांधथे, अउ जोरदार गजब के मिठाथे। कथे लक्ष्मण, दू ठन माया, एक ठन ज्ञान के, एक ठन अज्ञान के, एक ठन दुख देने वाला हे, अउ ओम चलबे बने लागथे। दू ठन सड़क, एक ठन पक्की वाले, अउ एक ठन बोल्डर वाले। बोल्डर वाले म जाबे, हुद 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 करथे, अब्बड़ तकलीफ लागथे। अउ वो पक्की सड़क वाले डामर रोड में जाबे, जोरदार गाड़ी भागथे, 120 के स्पीड, वो जोरदार अच्छा लागथे। अउ दूनों म कोनो एक्सीडेंट हो गे, त दूनों म देख, डामर रोड में एक्सीडेंट हो गे, त तोर छर्रा कटोरी कदे डहन फेंकाही, तेकर ठिकाना नइ हे। अउ बोल्डर वाले में एक्सीडेंट हो गे, हव, हे नी, एक झन डोकरा चलात रहे कथे, हव, एक्सीडेंट होइस, फरफटी ले गिर गे कथे, त उही कर बनिहारिन मन नींदत रहे, ते मन जोरदार खलखला के हाँसे कथे, "डोकरा गिर गे रे, फरफटी ले गिर गे रे।" ए, डोकरा रिहिस ते उठिस कथे, अपन पाछू डहन ला झर्रइस कथे, अउ हाँसत रहे ते मन ला कहे कथे, "ए, गिरे गिरे नइ हो, ये तो मेरा फरफटी से उतरने का स्टाइल है," अइसे कहे कथे। अब दिल लगा के चलथे ओम गाड़ी ह, दिल लगा के चलथे। दू ठन माया लक्ष्मण ला बताए हे। एक माया में ब्रह्मा संसार के निर्माण करथे, भगवान के प्रेरणा से दुख नी दे। एक माया हे, ते आदमी उही म पड़ के अपन जीवन ला खपा देथे। अइसन ये माया होथे। तेकर बाद में ज्ञान बतइस, जीव ला माया के बोध होगे त ज्ञान बतइस। ज्ञान मान जहाँ एकौ नाही, देख ब्रह्म समान सब माही। जहाँ मान सम्मान के कोई भाव नी रहे, वही ज्ञानी हे साहब। सिया राम मैं सब जग जानी जोरी, सब ला संसार ला प्रणाम कर दे। हे नहीं, संसार में सिया राम हे, सिया राम मैं सब जग जानी। जोरि बिनय करौं सब पाने। सबके अंदर में परमात्मा के अंश आत्मा हे, सब में सीताराम बसे, अइसे समझ के जे प्रणाम करे, उही ज्ञानी हे। कहै तात सो परम बिरागी, तृण सम सिद्ध तीन गुण त्यागी। एक ला बैरागी कथे, एक ला परम बैरागी कथे। जे तिनका के समान तीन चीज ला त्याग देथे, सतो रजो तमो गुण, वो परम बैरागी हे। ज्ञान बताइस कि गीता के 13वां अध्याय में 7वां श्लोक से 11वां श्लोक तक, जेकर अंदर में 18 प्रकार के बीमारी रामायण में बता दे हे, नहीं का, मान, दंभ, हिंसा, क्षमा रहित टेढ़ापन, अइसन अइसन हे 18 ठन, जेकर अंदर में नहीं हे, उही हमन ये संसार में ज्ञानवान हे। अइसे ज्ञान और वैराग्य के बारे में बताए के बाद में भगवान हे ते जीव और ईश्वर के बारे में बतावत कहिस कि माया ईस न आप कहूँ, जान कही सो जीव। जे माया ला नी जाने, अपन आप ला नी जाने, अब ईश्वर ला नी जाने, ओकरे नाम हे जीव। अब ईश्वर कोन हे कहिस? बंध मोक्ष प्रद सर्व पर माया प्रेरक शिव। जे सबके बंधना ला छोड़ने वाला हे, मोक्ष देने वाला हे, ओला ईश्वर कहे गिस। ईश्वर में अउ जीव में अंतर कही त अबड़ कन अंतर बताय। ईश्वर कोन हे अउ जीव कोन हे तेला। त जीव किहिस कि जे माया ला, ईश्वर ला, अपन आप ला नी जाने, तेकरे नाम जीव हे। मोर डहर देखा वो, कोन गांव हरे, तुम्हार गांव के नाम का हे? जोर से बोलो ना। कदे कर हे खिसोरा? आय? ई हरे खिसोरा? ए रामायण मंच हे दाई। कदे कर हे खिसोरा? ए डहार। ओ बजरंग बली के मंदिर हे दाई। कहाँ हे खिसोरा? ए डहान वो बिल्डिंग हे, अउ ओ डहान सड़क हे, ओ डहान बस्ती हे, ओला कबे दुकान हे। समझना हे साहब, हे नी? ए गाना गाथे, गाना गाथे तेला का कथे? गायक, इसने कथे नी? ए कोन हे? जोर से बोलो। गायक नो हे दाई, ओकर हाथ हरे वो, धरे होते ह। हरे नी? हाथ हरे त गोड़ हरे, बता। हाँ, कोन हरे हा? हाँ, यही समझना हे। ए हाथ हे, ए बाल हे, हे नी? ए पीठ हे। त गायक कदे करा हे? ए मंच हे, ए बजरंग बली के मंदिर हे, वो साहू भवन हे, वो बिल्डिंग हे, वो दुकान हे, ए चौराहा हे, सड़क हे, गली हे, खिसोरा कदे करा हे? समझना हे साहब, माया ईस न आप कहूँ, जान कही सो जीव। ये सब ला मिला दे तब हे। तब भगवान अब उत्तर देत कथे कि लक्ष्मण, जे माया काला कथे तेला, ईश्वर काला कथे तेला, जे अपन आप ला नी जाने, ओकरे नाम तो जीव हे। अब ईश्वर अउ जीव में अंतर बताई देख, ईश्वर अउ जीव में अंतर। हालांकि ये जीव हे, ते ईश्वर के अंश हे। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। सबके अंदर में आत्मा हे, ते वो परमात्मा के अंश हे। ते ये बता, परमात्मा के अंश ला आत्मा काबर कथे? जइसे गला म पहिरे ते सोन्ना हे दाई, हरे नी? कान में पहिने तहू सोन्ना चे, हे नी? अब वो कान में अइसे झूलत हे, दू टुकड़ा हो जाए, त दोनों टुकड़ा का रही? सोना च रही, हे त नहीं? सोना के टुकड़ा ला सोना कहे जाथे। जइसे उदाहरण अउ, ए पेन हे, ए प्लास्टिक के पेन हे, अब ए पेन के दू टुकड़ा कर दे, त ए प्लास्टिक हे, त यहू त प्लास्टिक रही का दाई? त सबके अंदर में आत्मा हे, ते काकर अंश हे? परमात्मा के। त ओला परमात्मा कथे, अउ एला आत्मा कथे। काबर कथे? अब देख, दोनों काबर कथे तेल समझना हे। पानी गिरथे, पानी हा गिरथे, त सबके सब का कथे? पानी हा गिरत हे। गिरत ते का हरे? पानी। पानी हा गिरत हे, गिरत हे ते का हे? पानी। मात्र अतकी किहिस नहीं, पानी। अउ गिर गे, तेकर बाद में वो पानी के नाम हो गे, ये खिसोरा के पानी, ये टोकरो के पानी, ये डबरा के पानी, ये नंदिया के पानी, अउ ये तरिया के पानी। नाम धराथे त नी धराय? माने जिहिंचे आके जे जगर पड़ जथे, ओकर वइसने नाम हो जथे। जइसे अउ उदाहरण देख, ते पहिने हस, कान में पहिने तहू सोन्ना ए, नाक में पहिरे तहू सोन्ना ए, गला में पहिरे तहू सोन्ना ए, लेकिन एला का कथे? फुल्ली कथे। अउ एला का कथे? झुमका कथे। अउ एला का कथे? माला कथे। नहीं का? गुलबंद, हव, नौलखिया, पत्ती, गहूं दाना, जइसे मोती वाले दाना, त अपन नाम धरा गे, है त नहीं है, लेकिन हरे का? सोना। लेकिन जेला जइसने जइसने ढाल दिस, वइसने आकार हो गे। संसार में 84 लाख योनि हे, वो परमात्मा के अंश ए मनसे तन में आ गे, त मनसे हो गे। ओकरे अंश ह छेरी बोकरा म चल दिस, त छेरी बोकरा हो गे। गाय बछरू म चल दिस, त गाय बछरू हो गे। लेकिन सबके अंदर में जे जीव हे, आत्मा हे, ते कोन हे? वो परमात्मा के अंश हे। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। ईश्वर के अंश ल ही जीव कहे गे। अउ ईश्वर कतेक अकन? अनेक ते जीव एक श्रीकंता। भगवान एके ठन हे, लेकिन ये जीव अब्बड़ अकन हे, है नी? हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक पर तू एक का एक है। कोई राम कथे, कोई रहीम कथे, कोई खुदा कथे, कोई अल्लाह कथे, कोई ईसा कथे, जतका नाम लेना हे ले, लेकिन वो एके ठन हे। अउ संत कबीर बहुत बढ़िया बात कहिस, का? पनिहारी अनेक है, पनिहारी अनेक है, न्यारे न्यारे बर्तन में, पानी एक का एक है। पानी भरइया अब्बड़ अकन, बर्तन हवे ते अब्बड़ अकन, लेकिन सबके बर्तन में जे पानी हे ते ह एकेच हे। वइसने जीव अब्बड़ अकन हे, लेकिन ईश्वर एके ठन हे रे बाबा, है नी? परवश जीव स्ववश भगवंता। पर के वश में रहे तेला जीव कथे, अउ स्वयं के वश में रहे ओला ईश्वर कथे। ए बर गे का लड्डू ह? हाँ, तीनों एके दिखत हे मोला भई। हाँ, तेकर सेती कहत रहेंव, अउ लगभग 1 घंटा घलो हो गे, है नी? हाँ, बरे नहीं हे ना। हाँ, ते ईश्वर अउ जीव के भेद हे। त ईश्वर हे ते ह एके ठन, जीव हे ते अब्बड़ अकन हे, है नी? ईश्वर एक समय में सब जगह विद्यमान हो सकथे, सर्वव्यापी हे, लेकिन जीव एक समय में एके जगह रह सकथे। अइसे ईश्वर अउ जीव के भेद हे, तेला भगवान राम लक्ष्मण ला बतात हे। भगवान राम हे ते लक्ष्मण के छह प्रश्न में पांच प्रश्न के उत्तर दे दिस। माया बता दिस, ज्ञान बता दिस, वैराग्य बता दिस, ईश्वर अउ जीव के भेद बता दिस। अब ईश्वर अउ जीव के भेद ला जाने के बाद में ये समझ में आ जथे कि हम कोनो देवी देवता ला मानन, कोनो धर्म के रहन, कोनो पंथ के रहन, वो सब एके हे रे बाबा, है त नहीं हे? ए कारण से ये संसार में रहि के सर्व धर्म समभाव होना चाहिए। एक दूसरा के पंथ के, एक दूसरा के धर्म के मजाक नहीं उड़ाना चाहिए, उपहास नहीं करना चाहिए, छोटे बड़े ऊंच नीच ऐसे नहीं मानना चाहिए। लेकिन आज समाज में ऐसे कुरीति फैले हुए हैं। बराबर आदेश नहीं, मोर संदेश हे राम कथा के माध्यम से, सबके धर्म के, सबके पंथ के सम्मान करे बर सीखव। नहीं त हमर देवता, हमर गुरु, नहीं हमर पंथ, हमर धर्म, एमे आदमी ज्यादा लगे रथे। बहुत मने पीड़ा होथे। हव, समाज में देखबे, कबीर पंथ वाले मिलथे, साहेब बंदगी, ये गांव नहीं हे का जी? त मैं कोनो गांव में अइसने जोर से जय कहि देथों ना, मने पक्का जतका झन कबीर पंथ वाले रथे, ते मन कथे, साहेब बंदगी। साहेब। हावे, हावे गा, है नी? ओला पूछ देबे, अइसे चंदन चोवा लगाए रथे, कंठी पहिने रहिस त, ए तुमन का हरो गा? अब वो कोनो कहि दिस, हमन कबीर पंथ हरन गा, कबीरहा हरन गा, त दूनों म अंतर समझ जाते। कबीर पंथ वाले अन गा किही त समझ जा, हाँ, ठीक हे रे बाबा। अउ हमन कबीरहा अन गा किही तहन ते समझ जा, कभी रहा, कभी कभी नहीं रहा, तेकर नाम कबीरहा। अउ कब कब रहा, तो बताथे वह, कइसे करबे, खाए के मन लागथे तहन कंठी खूंटी में रहा, खा लिए उसके बाद टोटा म रहा। छोटे कबीर, बड़े कबीर, अइसे करके आदमी भेद कर देथे, भेद मत करना, हे नहीं? कई झन कबीर गायत्री वाले त हमर गायत्री बड़े, कोनो जय माता की वाले त हमर जय माता दी वाले बड़े, कोनो राधा स्वामी वाले त वो हमर बड़े, यानी ओम शांति वाले तो हमर बड़े, अइसे लड़त रथे साहब। सबके संदेश अच्छा हे। कबीर खड़े बाजार में सबकी मांगे खैर, ना कहूं से दोस्ती, ना कहूं से बैर। ये कबीर के संदेश हे। समाज ला जोड़े के काम करथे, तोड़े के नहीं। अउ बल्कि मैं आजकल अइसे अइसे कबीर पंथ वाले देखथों साहब, ते कान नी फूंका हा, तोर हाथ के पानी नी पियन, तुमन छोटे कबीरहा वो, हमर तुंहर नी जमे। कबीर साहेब ह नी बोले रिहिस होही वइसने। वो जोड़े बर सिखाथे, तोड़े बर नहीं। गायत्री पंथ वाले कथे, हम बदलेंगे, युग बदलेगा, परिवर्तन अपन से ला, हिजगा पारी मत जा, हे नहीं? बढ़िया। राधा स्वामी ब्यास सेवा करे बर सिखाथे, लेकिन आदमी सेवा करे बर 150-200 किलोमीटर धुरिहा जाथे। मैं कथों कि घर में सियान दाई ददा के सेवा कर ले, एकर से बढ़ के कहीं नहीं हे साहब। माता पिता के चरण में स्वर्ग हे, एला समझ लेते हैं। साईं बाबा के मानने वाले, अउ साईं एक फकीर था जो मिलता था गरीबों में बांट देता था, बांट के खा, आनंद आथे साहब। हे त नहीं? ओम शांति वाले, वो तो जोरदार नियम मानथे। आत्मा आत्मा भाई बहन हे, ये ऊंकर संदेश रथे। तो वइसे ये कथा श्रवण करे के बाद में भाव होना चाहिए। तेकर बाद भक्ति के बारे में बताइस हे। मैं मिले बर ज्ञान से घलो मिलथों लक्ष्मण, लेकिन भक्ति के माध्यम ले बहुत जल्दी मिलथों कि धर्म ते बीरति जोग ते ज्ञान, अउ ज्ञान मोक्ष प्रद वेद बखाना। धर्म के आचरण ले वैराग्य होथे, अउ वैराग्य के बाद में योग, अउ योग ले ज्ञान होथे, ज्ञान के बाद में फिर मोक्ष देने वाला, वो मोक्ष हे ते मिल ही जथे, लेकिन मैं भक्ति के माध्यम ले बहुत सरलता से मिल जथों कथे। अउ भगवान के भक्ति मने ओकर नाम जपना ही, सेवा में रहना ही भक्ति हे। वो भक्ति के बारे में नीचे बताथे, भक्ति स्वतंत्र हे। भक्ति में आदमी भगवान ला कइसनो भज सकथे, हे त नहीं हे? तुलसी किहिस कि तुलसी अपने राम को रीझ भजो या खीझ। एकर मूल मंत्र काय? तुलसी अपने राम को। पहिली राम ला अपन बना ले, तहां ते कइसनो जपत रह, राम मान जथे साहब।